छो त मां त चवां थो त सोरठ जो जेको बि हिसो थिए उनखे ॾेई फारक करियोसि, छॾियो त वञी पंहिंजे भाउ जे घर रहे। हुनखे हिते असां रहण जो को बि हक़ नथा रखूं। छो त हितां जॾहिं बि सावल हुनखे वठी वेंदो न त कंहिं न कंहिं सां हुनजो निकाह कराई। जेकॾहिं ईअं थिए थो त सोरठ जो हक़ सिर्फ़ु उहे 10 लख जेके अदा चाकर खान निकाह में लिकराया। तव्हां छा था चओ, उहो हिते वेठी हुजे? सोरठ जी उहा उमिरि न आहे सोट त हू सॼी ज़िंदगी असांजे घर बेवाइन वांगुरु गुज़ारे। जेकर असां ईअं कयो न त इहो उनजी ज़िंदगी मथां ज़ुल्म हूंदो सोट। सोट अहिड़ो ज़ुल्म मां बि सोरठ मथां नथो करणु चाहियां। त पोइ तव्हां उनजे बारे में छा सोचियो आहे सोट? सोट मां चाहियां थो त तव्हां सोरठ सां निकाह कयो। छा सोट? मां सोरठ सां निकाह करियां? छो सोट? सोरठ इन क़ाबिल न आहे जो तव्हां हुन सां निकाह कयो। अहिड़ी ॻाल्हि न आहे सोट, पर मूं त कॾहिं नज़रूं खणी बि सोरठ ॾांहुं न आहे ॾिठो। उहो इन करे जो उहिदा चाकर खान जे निकाह में हो, पर शहरियत हाणे इन ॻाल्हि जी इजाज़त ॾिए थी त तव्हां हुनजो निकाह कराए सघो था। सोट एतिरी जल्दी न आहे, तव्हां भले सोचो, पोइ जेको तव्हांजो फ़ैसिलो हूंदो मूंखे मंज़ूर आहे। ही सोट छा चयो? छा मूंखे सोरठ सां निकाह करणु खपे? सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।